महाराज काई खासे आवरीच काई? सद्गुरुनाथ भगवान की जय। काई बाग लगायो रे बाग बगीचा फुलेरो। काई बाग लगायो रे बाग बगीचा फुलेरो। काई बाग लगाय रे? बाग बगीचा फुलेरो। काई सुंदर असो बगीचा लगा मेलो छ। हा, हा, हा। हा? हा, हा। सुंदर, सुंदर। वा, वा। वा, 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 वा। मस्त, मस्त। मानगो। हा। कन्याई कोणी सांभळो तो? हा। हपकच। हा। पण तासे नावच। वा, वा, वा। बराबर। हपकच। हा। कन्याई लिधो कोणती पण पेली बारी सांभळो छु। हा। अब मस्त। मन को महाराज, हा। तमार एवढी आध्यात्मिक चालच, हमार एवढी तम सिया मेले छो। वा, वा। हाईज विषय हम दोई भाई एन गाय ते। हा, वा। कृष्णा महाराजन हम लातूरेर जानोळेर तांडेर मई आखी रात। वा, वा, वा। आणि हमेन डॉक्टर साहेब कचा तोयन दोईन गुंडाळू छु कच, हमेन दोईन गुंडाळू। वा, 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 वा। गुंडाळ, गुंडाळ बापू। तू गुंडाळायची सगळं गुंडाळ। मर जाऊ तार मुंडाग, डगर जाऊ का? हा। वा, वा, वा। खरो केरो छु खरो। हा, हा। काई आचो लगाय रे काई आचो लगाय रे बगीचा। सात भाई रो लोई वेतो मा। ए छोरा, एकलेन जन आडायो। हा। एकलेर आडायो। मारे केलागो घरेन वंशेप दिवा छेनी। छेनी। एवढी ववढी ती सात मारे जे तुणी सन किदो। हावनी। माटी मनक्या रीस खराब रच। हा, मस्त। चले गो। हा। ए गंगा, हा, हा। तू री काई? हा, न री काई? वा। चल मारो छोरा मंद। वा, वा। मारो वंशेप काईच केला भाई राजवाडो। धन दौलत पिसा आदला। हा। हाई सारी कुण खावळो छ? हा, वा। जना छोरान आडायो। हा। जना ऊ छोरा, जना दिव्य ऋषी काचा महाराज, हो ध्यान रे दा। हा, वा। कोणी का तोन घाम आंग जावगो चादो। हा, हा। तार समू झुक छेनी मन। हा। जे अष्टवसु खायवाळो पिवाळो छे। हा, हा। तमेन कूचु म उन्हाळ्याम जे लवारा जलमस। हावनी। उन्हाळ्याम लवारा। जलमस। गावडीन जलमच नी। हावनी। वन दूध कमी रचो, झिरपळो रस। हा, वा, वा। झिरपो झिरपाय रच कृष्णा। हा, वा। आब दूधे, आब देख चारे में हे दा। विध आसोच, आसोच गबरू रच। हाव। नाही, झिरपो झिरपाय ना हनु काही डगमग करे रोज काही। उड। उड। 1 क्विंटल 101 किलो रो महाराज छे। 1 क्विंटल 101। वजन केरो छु। अडाना के बाळे नर भेटवन भावा। जन्मता कर्ण कुंडल कानेन। एल। भावार गे रामायण रो ज्ञान वेतो वन। परशुराम गुरु करे वाळो बाळ जान। सांभळन ल। वच, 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 वच करे ती दाडो निकळे नी आप। वा, वा, वा। आप निकळे नी, कळगो मन ये फेरेन काई वाळो। हा, वा। खरोच केरो छु। हा। उ छोरा जन्मताच हा। भार्गव रामायण ज्ञान रे, कर्ण कुंडल रे, वा। आणि बाळ जना गंगा लेन गी। गी। गंगा न, हा। गंगा लेन माय अदृश्य वेगी। वा, वा। छोरान छोडगी जना छोरा बारक्या र। वा, वा, वा। जना छोरा काई किदो? हा। एक बाणेर टोक मारो। वा, वा। जेन पाळू केरो छे नी हमार डॉक्टर साहेब। हा। उ, हा। उ पाळ बणगी छ, सेतु बंदगो छ। वा, वा। आणि छोरा ऊपर विराजमान वे मेलो। वा, वा। छोरा हानु हात लगाताळी। हा। जसो विष्णु भगवान सागरेम सुतो छ। हा, हा। जो पाणीर तीर आडालेन छोरा सुतो, छोरा। सुतो। हरो भरो डोंगर दरिया। हरो भरो डोंगर दरिया। ये डोंगर। हो, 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 हो। हरो भरो डोंगर दरिया वेतो, सारी गामेन पाणी पुरतो तो, हा, हा। आणि हाई धार खूप बंद वेगी। वा, वा। अब आपले खाळ्यार धार जर अचानक, हा, कृष्ण माऊली बंद वेगी, तो मैं क्या विचार करिया? हा, वा। सावळीन धार आड आय काई? हा, वा। ज्ञानेश्वर महाराज आडा मेलो वे काई? मन क्या शोध करिया? हाव ने। जनाई काय किदो? काय रे? हा, हा। हरो भरो डोंगर दरिया। हरो भरो डोंगर दरिया। ए दरिया बाबू दरिया। काकोंडो नदीन भिया, काकोंडो नदीन, वन कुण जाण बळिया। सांभळ बेटा, रातेन 4 वाजगेच। हा। हो? वा, वा। मन असे विद्वान मनक्या सोबत भजन करू वाटच। हाव नी। म इमानदारीती केरोच, तम यूट्यूब देख मेले वियो, म आज गुरु माऊली मार समोर छ। हा। दोई भाई हम रात भरो भजन किदे, ईज भजन, हा, वा। ईज विषय र। वा, वा। पण हम विषय कर्दम ऋषी कंती आंग लिदे। वा, वा। कारण पंडू राजा जे वेळेस स्वर्गवास वेगो नी, हा, वा। वती विषय लिदे, पण रात भरो बोले, पण तेडो शब्द एकही गो कोनी। तोन विद्वान भजना सोबतच भजन करू वाटच, एकडी देखू वाटच आणि एकडी नाचू वाटच। नाचेर बी कला अलगच छे तार। छे ना? हा, हा। छान हुबरगो। हा। अन छोरान के, ए! हा, हा। ए छोरा! हा। पाणी कहाड आयो? हा वा। पाणी धार कहा बंद किदो? केरो छी। जना ऊ केरोच, वीरेरो बेटा वीर। हा वा। पण बाप बेटारो हा। वळख छेनी, वळख। छेनी। छेनी वळख, बापा बेटा मावेरे लागो काळे। छेनी वळख, बाप बेटाम हे लागो कळंक। हा, हा। आई कळंक नव्हतो काहीच। हा। वो केरो दे, मार मने राज म करीव। हा। मार मने माव जको। वा, वा, वा। म करीव। हा, तू मन कुण क्याळो? हा। जना ऊ केरो छे। हा, हा। कुण क्याळो म्हणजे काई, म काई बगर याडीरो छु काई कला? हा, हा, याडी। मार नाम हा। गंगा सुत छ, गंगा सुत केते खमट। हा, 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 हा। नके कंती चोटी लगू याद आवगी माटी मनक्यान। अरे मारो छोरा छ रे, मारो छोरा छ। वा, वा, तू वीर। गंगा सुत छी। वीरेरो वीर छी। सांभळेन बोल मत आप जरा। उदे का बा? घाई घाई कर मत। हा, हा। गंगा सुत छी। हा, हा। तार याडी कच बला कला। वा, वा, वा। जना याडी जाऊ तो वणा छोरान किती, बेटा। आहा। पण जना वेळ प्रसंग संकट आवच। हा, वा। जना मन याडी ध्यान कर, म तार मदतीन हा, आऊचू। हा, वा। आणि हमार डॉक्टर कच एक वाते सारी काल्पनिक छ कच, काल्पनिक। हाव नी। डॉक्टर, हा। तम दुसरेन पूछो छो भडा। हा। काई दुखरोस? होऊ दे। काय, हा। मा तो मन बोले तो देनी। हा। मन बोले तो अब एक हेगो बा। हा। पण तमारे आंगेर काळ। हा। हा। दुसरेन काचा ताव आवगो, अन काय दुखायले मग? मग काय? साहेब, डोकं, थांब रे, बोल मत तू। तू बोलो की मार माथं बिघड रो देगा। कोनी रे? या दुसरी वडी पेच काढ घाल द्यायचा। घालू या नी। इची तर इचू छ रे। घालू नी महाराज मग। मग घणो हुशार तू। हा। पण अब ई काल्पनिक वात छ कोनी। हा। काय दुखायले मग तमे शिकायत कशेन? हा। पटकेशा के देरो। हा। तुझं डोकं दुखायले। हा। मी सायंटिस्ट हाव। हा। हे हात फॅक्टरीतून तुटले। हा, हा। आंधळेर नाही जावचं मशीन। वरो यूट्यूब फोडीस, पर यूट्यूब फोडीस। हा नु जमेनी डॉक्टर साहेब। हा, हा। जे जे। बराबर। विचार करेल काय? सेवा तो सापड जाय। हा, वा। महाराज, से लकणी आवगी। लोक कॉम्प्युटर चला लिदे। सेवा तो लकागी। पण एक वात केनीच लगतो आहे नी आज भी। वो तमार हमार घर मुंडाक छ, दामणीम छ। रोय केनी लगतो आवच काई? कुण लकत काळो? रोय। कुण लकत काळो? हाई लकणी आवच काई केनी? हाई खेरेर खुटी छ। हा। सेवा तो लगतो आहे। हा। केनीच लगतो आहे नी, सवार सारी दाडो पेन लो तम। उदे। जर लकण्यो आवगो नी, हा, हा। गण्या फ्री नोकरी लगाडा तमे। वार गबरू। महाराज, काई लकेर जको तो क? आवत काय डॉक्टर? हा। પછી सायंटिस्ट सेरे आंग म केरो छु, हमारो गाते से कोकिळा मंजुळ वाणी पोसता धनी। एकलाची। अरे, ऊ चलाय वाळो छ, हा। ऊ हलाय वाळो छ, वा। ऊ बचाडे वाळो छ। हा, हा। एक दन खटडको मर जावाळ छ, ये लोक दुसर भजन करे वाळ छ रे आपणे तेरवी पर। जल्दी जाओ रे, हमेन मोकळे करो। अतरा ई चित्र भजना जमरे कोनी हमेन आप। जमाई रा असो। हा? या हमारे कृष्णा महाराज श्री को जमाई। शेती जर सासरवाडीम लाड करतो हुये, हा। तो कुण लाड करच का आप तू? सासू। शाबास। मन बोलेन लगायची तुझी। सासू लाड करच। हा वा। दी पेने खिसेम घाल मेलो। वा। लगतो आईनी। हा वा। पण सासू बडी हुशार। हा वा। सासू केलाग, मारो जमाई फुगीर छ। हा वा। लकणो छे तो पेने छ म्हणजे जमाई। हा। फुगीर छ, सासू वळखलेली। वळखलेली। या। हा, हा। मारो गणू। हा, हा। कनाई तिरपट बोलो कोनी, दी तीन बाल बच्चा हेगे, मुंडे माईती वात केनी। वा, वा, वा। घणो समजदार जनाई तोतो फुगरो। उदे। अब सासूर घर आटो छेनी, बाटी छेनी खायेन। हा वा। सासू पमाई। पमाई। या। हा, हा। मार गणू घणो आचो। हा, हा। कनाई मुंडो भरन मामी ठीक छो काई कच। कच। दाट पडे वत चा परा दच, तिकीट काढ दच। हा। बोटी दराज डोकरी खालेन टम। वा, वा, वा। પછી फुगई। हा। सारी दाडेरो आमणो पामणचारी सासरवाडीन। हा। भूक लाग मेली, कृष्णा महाराज, भूक लाग जाय मनक्या लाजणू कोनी। हा वनी। आत काई मारो समजा एक मा आमेलो छू पावणो। हा। मन भूक लाग मेली, म केई चाय, कृष्णा महाराज। हा। मन भूक लागरी छे त्या। वा, वा। बाटी घाल दच रे। हा वा। म बडाईम केवा, घर खायाचू, आप जायचू। हा वनी। थाली आडकारी मारेती पेट भरायनी। भरायनी। भर आडकारी कस। हा। काईक देखरो छू म नकली आयटम। हा। अब साटार पिसावट आले तर घर मुंगेर दाळ, मुंगेर दाळ हरे मरचा घालन खालच। हा, हा। अन बाहेर ओ, शेजारी कच काई लातो, माछळी लातो, ए लबाडे रावला। हा, हा, हा। माछळी काल लातो, काई परमेदाड लातो, मुंगेर दाळ खान आडकारी मारायची। जमेनी। येती शायनिंग वेनी। हा। करन जमाई। हा। घडी केला सासू केला, हा। चा कर नाकणो, हा। मार गणू आयच, हा। गणू आयच करन, कृष्णा, हा। गणून बाज घाल दिनी। वा, वा। सासू केला ग्या, पामणो आयच आपण, पामणे बरोबर भार कसेन सोणू। हा। माय घरेम जान सोगी। सोगी। अब डोकरी हुशे, ते जना महाराज केरो तो नी हमारो। हा वनी। भेसीर वात। हा वनी। हालियार वात के चुक ध्यान सकते। हा वनी, हा वनी। भेन भेसी, हा। पण सासू भेसी एक पोस मेली। वा, वा। आ सासू हा, भेसी पोस। भेसी पोस मेली। हा वा। अन दामणी बांध मेली, भेसी आज सवार 100% हेवाळ। हा वा। पण डोकरीन कत नींद आवरी। हा वनी। याडी मरगी भारे सोयू, तो जमाई के मार सासू काई चक माते माईती चलेगी काई? हा वनी। येर मेमरी डिलीट हेगी काई? हा वनी। हा? हा, हा। वो छोरा काई भेसीर पुचडी पकडन कचू। हा वनी। गाना कसो भारी बोले हो। वा, मस्त बोले हो। हा, बोले आळो छू म एर बाते मा। हा, हा। मने आवच के नाही, मने डॉक्टर मारे फायनल एमएल छू म। हा। सायन्सेरो छे पण आर्टेरो छू पण पक्को लकू मराठी। खन खन लके वाळो मनक्या छू म। हा वा। म आर्टेरो मनक्या छू पण सायन्सेरो छे। हा वा। खरो केन काई नी कृष्ण? बराबर। आपण बाराखडी वाचतो आणि नागाव बडाई कोण पण। हा वा। आर्टेन खपकावू छू मस्त। हा। कोनी का? वा। जना। हा। डोकरी माई सोगी, घडी केळा, पामणो सुतो जमाई। हा। जमाई आकळान भूक लागी, माई कागला तोड रे। हा वनी। जमाई वरपर दिटो, हा। वल्डी दिटो, वल्डीम जान देखा, शिकार माई वल्डी रे जान देख रो। हा। हा, हा। वल्डी ठालच पडी एरी मिस कॉल मारी, म ठाल छू र के लागो, सोजो गनिया। सोजो। हा। फोटो आये दिटो, अब काई करू बा के लागो। हा। डोकरी जो कोणी वो जमाईन दी साड रे, एक जको गुराळेन रे, हा वा। एक साटान गुराळेन काई करच? हा। गोळ काढच। वा वा। वो काई लावच? पाक। पाक लावच। जसे को पाक डोकरी खाय के नाही, भुकी बकरी डोकरी। हा वा। याडी से देव इच के लागो, देव छो। हा वा। डोकरीन भुको मन देव छे। हा। पण हसाबेती जर रे तो देवन हा वा। देवी घरेम छे। वा वा वा। तम जर बेट बेट आप सुधो मया लगायनी। हा वा। तो याडी बाप खरे पुण्यच भेन काय, म तमेन खरो केरो, आप केज वाळो विषय घणे गमते गमते निकळे आळच। हा वा। केवढी केवढी दिशा झल्लच को विषय काही केता नी। हा वा। घडी केळा सुतो। हा। आणि पाकेर हांडीन दिटो। दिटो। मिठो दाखवा सावरच। वा, काईन बजेट सकला। हा। खडा लिदो। हा। कचको मार दिनो। मार दिनो। हांडी फुटगी। वा। धार चालगी। हा वनी। जनाई। आहा, आहा, आहा। पिदो। हा। पिदो तो पिदो। हा। शेजारीन मार सासू सुतीच के लागो। हा। मार तुलत सासू। हा। लगी फिगीन उठिये तो देख लिए। हा वा। पिवो। हा। चारी वडी फर। उदे। पिवो। अब आतेर धार। हा, हा। वन बकळ केरो थाम। हा, हा, थाम। फुटी फुटे हांडी थामच। थामेनी। आतेन जे पडी खट्याच खट्या आतेन खंडाळा घाटे माईन हेट तळवानगी। वा गबरू। आ पुरो लद बद भिजागो जना। हा। जमाई विचार किदो, अब सासू जर उठ जाय तो के लागो काई खरो छेनी। हा वा। काई किदो? हा, हा। रुवेच निर्दन रे। हा वा। आणि सासू इळण लामेली रू। हा वा। चले गो। हा। आणि ओ रुये पाळो तो आप रू काई मामूली चिटको वी। हा वनी। सारी डिलेन कुंटल भरो रू चिटक गो जना मेमरी लगा भगवान। अब तो निकळेनी के लागो। अभी निकळेनी के लागो, बकळ हातेती काढ रो पण कुकडो बांग दे रोज के लागो, भेसी मुंडाक जान पड जाऊ। मीटर वासे। मीटर वासेती के लागो, सरकीर झोके भेसी खा जाय। खा जाय। अब ये बाप जलमेमा असो भूतळ डाव भेसी मुंडाक पडेन छे, भेसी काई सोयती रे का? हा वनी। ई जान गोळा मुटका वेन पडगो ना। एक को किदी भेसी। हा वा। सासुर निंजा याडी मरगी ए। हा, हा। मार भेसी ये टाइमेन कनाई आलडाईनी के लागो, भेसी आलडाई मार भेसी हेपडी। हेपडी के लागो। डोकरी माईर कवाड काढन आई भारा तो काई। हा। काई लवरा दिनी ये वेर। हा, हा। बापण। हा वा। आतेती कोनी लाई एक लागो, म जिंतुरेती तार सारू हार वैरण लाई छूं, आसो को दिनी एक लागो। हा वा। बाई मनक्यारो जो कोई, हा वा। बाई मनक्या रोई तो तमारोड़ी रोई नी काई को? हा वा नी। रोई तो बाई मनक्या पेलो सॅल्यूट केत मारच? हा वा। उदे, उदे। उ, उ। हा वा। हा नी तम देखो। वो हाणू पकड़न कनाई हाणू फेक्याळी छे। आहा। उ। चिकणी चटे पामडी करले छोर। दुसर रोरी हे तो तिसरान हुबर काय गोतायो ना? आहा। काय आचे ते छोरी? आहा। रोरी नु। हा। अन डोकरी हुरदो फाटो। वा। कसो का रेनु के लागो? हा। दूध खायन वेगी। वेगी। दूध खायन वेगी। वेगी, धोळो रेदा, काळो रेदा, कत पोस्याळ छूं के लागो, खटी केन येच नाक्यो। हिम्मत किदी। हा वा। मात्र डोकरी हुरदो फुटो न डोकरी ढावलो इल्या। हा, किदी बापून छोरान बलाई डोकरी। छोरिया? सुबा उठ रे के लागो। उदिया रे, उदी। उदिया, आपण तो भेसी रे उदिया। ए बेटा उद्या। उठ रे के लागो। उठ रे, उठ। भेसी ही। भेसी भेन पडीच के लागो, पामणो घरा मेलो, येन मालम छे, पामणो हेन भूत हेन पडो जो। हा नी। डोकरी देखणूक सोयती। हा नी। जमाई डीटी कोनी अन अलवारा कन बेसन रोरी। रोरी। अन उजी केरी। हा। उदिया रे, उदी। उदिया, आपण तो भेसी बगर सिंगेरो हाल्या दिनी रे उदिया। जाद्याडी के लागो धोळो मोळो हुए। हा, हा। पण हाल्यान के लागो सिंगाळो छ कसो देखणू करे फेरी। हा। ये माटी मनक्यारे मात कसेर सिंगाळ। सिंगन बिंग काई छे। डोकरी हुरदो फुटो। फुटो। डोकरी उजी। हा। जाय दे के लागो सिंग छे तो छे। हा। कान कळाशीम कसोच करन डोकरी काने सामू हात लेगी। हा। उदिया रे। ए उदिया, आपण तो भेसी बुचा हाल्या दिनी रे उदिया। ए उदिया, हा। सिंग बी छेनी, हा वा। कान बी छेनी। हा वा। जाय दे के लागो कसो करेनी बगर सिंगरो बुचा रे दे। रे दे। ये हाल्या छक वगार फुटेलार तो देखू के लागो। हा वा। डोकरी माते सामती हात फेरी। फेरी। उदिया रे, उदी। उदिया, आपण तो भेसी बगर पुचडीरो हाल्या दिनी रे उदिया। ई पडसंगी न केळुक मामी म छूं का। हाव नी। जाय दे के लागो एन पुचडी छेनी तो छेनी। हा, हा। आ टांगेर वच तो कळ जावच के लागो हाल्या छक वगार। हा वा। उदिया रे। उदिया, आपण तो भेसी these टांगेरो हाल। अशी वात ना समजम घड जावच। हा, भजन बोल बापू। अशी वात ना समजम घड ना समजम घड जावच। हा। सारी टांडो जगाड नाकच रे। वा, वा, वा। जेन समज घड जावच। हा, वा। खरो ज्ञान कळ जावच। वा। वो मनक्या मार्गेन चले जावच। हा, वा। जेरो चौकेम पुतळा बंधा जाच। वा, वा, वा। जेर नामेर आजे ताळी, हा। मरण चले गे पण कीर्तिरूपी लार अमर उरगेच रे। हा, हा। जेर नामेती गाथा लखागे। हा, वा। करण बाबा। हा। हाई। हा। छोरा। राजा केरो छे। हा। गंगा शुद्ध छी। छी। तो गंगा कत बला केते खमत। या। हा। गंगा। आवाज। ओ मेरी मैया। हा, हा, हा। हानू केते खमत स्वर्ग लोकू माईर गंगार कानेन आवाज आवगी, सरर गंगा प्रगट वेगीच महाराज। वा, वा, वा। अन छोरारान हात पकडलेन उबरगी। हा। हुबरते बरोबर। काय गो? गंगा। हा। वो छोरार हात पकडलेन केरीच। हा, हा। पतिया मान कतो मानो कोनी रे। हा। बाळा घडोवी रे। दोन मान कतो मानो कोनी रे। बाळा घडोवी रे। दोन मान कतो मानो कोनी रे। बाळा घडोवी रे। पतिया, हा। हाई छोरा तारोच। वा, वा। एर नाम गंगा व्रत आते वेगो। हा, वा। जना गंगा हात पकडन बापेर हातेम दिनी, जना देवव्रत नाम पडो, देवव्रत। पडे। छोरा नाम चार छ। हा, हा। चार नाम एकी सोयती पडते, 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 पडते जायवाळा छ। वा, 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 वा। छोरार आत नामच कोनी पडेवाळो। हा, वा। जना देवव्रत करन बापेर हातेम देना की गंगा केलाग। हा। आपणे जे मुखे माईती सवाल छुटोच, जे जबान छ, वा, वा। जे धणी गोणारो प्रेम छ, वो वाचान बदलायर छे क लागो। हा, वा। अन हाई छोरा तार तून लेजो। वा, वा, वा। अन म क लागो। हा। म? हा। स्वर्ग लोकू चाली, छोडी चाली पति तारो देश रे। लागी माहेरी ओसा। चाल पाटी पाणी केन। छोडी चाली पति तारो देश रे, लागी मायरेरी आशा। हा, गंगा, गंगा, गंगा केन केची रे, बाटी केन मांगेची। हा, हा, हा। पति तारी हा, ठाली आशा कला। ठाली आशा छ। वा, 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 वा। कारण गंगा हा, हा। दृश्य रूप दकाळताणी गंगा अलिप्त वेगी जना। हा, हा। हा। ई घरने लायो। वा, वा। घरने लायो पण छोरा केरो छ। काई का? येन मार बाप कच। हावा। आवडा राजवाडो छ। वा, वा। आणि कसे सारू छ। हावा। छोरा विचार कररो छ, पण छोरा मालेम वारो विला। हा। वारो। हा। पण काई वेगो? राजा। हा। येन खादी बाटी। आंगी लागेनी। पीदो पाणी। प्यास जायनी। आकी माई। हा, हा। गंगा छ। वा, वा। मेमरीम फक्त वन जो दृष्टी दिसे। हा, हा, ते, ते। गंगारोज रूप दिकावन। वा, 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 वा। मालेम गो, हा, वा। भार आयो। हा। मालेम गो, हा। भार आयो। वा। बाटी खादो तो थाळीम गंगा देखाव। वा, वा, वा। लोटाम पाणी पीदो तो ओम गंगा देखाव। देखाव। राजा वेंडो वेगो, राजा वेंडो। वेगो। वेंडो वेगो, मालेमा भटके। ए भिया। ए दादा देखावत गंगा, गंगा। जत देखच, वत मुंडेर माई गंगाच क। हा। जत जावच, हा, वत गंगाच क। वा, वा, चक्रेम पडगो माटी। माटी? चक्रेम पडगोच। जना वन वाटो। हा। आप छोरा बाटी पाणी खारोच क लागो। हा वा। मन मार गंगा जत मळी ती। हा वा ने। जत मार छोरार हात पकडन आई ती। वा, वा। वत रकेन आन बेटी वी। हा वा। मनक्या आज भी देखो नी। हा वा नी। हाई मया घण पातळ छ। पातळ छ। कोनी का? हा। मन गया। हा। घण पातळ छ। वा। अब मारो मामा चलेगो, प्रभु नाना। हा। चलेगो। वा। प्रभु नानार जे कारकिर्दी देख मेले स्टँडेवाळ। हा। वो जेन जेन सहकार्य कर मेलो छ। हा वा। जत संकटकाळीन सेन मार्ग दकाळ मेलो छ। वा। आज हुबेहुब नजरे मुंडाग वो मनक्यान आवच। हा, हा। अब हमार सरीकेन ओर कारकिर्दी मालम छ, हमेन काई मालम छ? काई मालम? ओर फोटो जर दिखा तो, अरे काई मनक्या रे रे। हा, हा। हम सुगीन जाते ते, हा। सुगीन। हमार कन खायेन जार कोनी रे। हा, वा। माटी खाये माईती, खायेर जारे माईती सेर बरी मन जार दिनो। दिनो। मार बाल बच्चा नानक्या ती मोटो करन ओर आत्मा तळतळ करे डॉक्टर साहेब। वा, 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 वा। कोनी का? हा, वा। जना येन वाटो, मार गंगा वत विये तो उजी बलान लियाऊं। हा। रिसागी विये तो मना लाऊं। वा, वा। मार गंगान लायू करताणी राजा। हा। घर छोड देन जारो, घर छोड देन। जारो। घर छोड दिनो राजा। हा, हा। अन जंगलेम जारो छ, जंगलेम। जारो। आता देखू का वता देखू। आता देखू का वता देखू, गंगा कते कते या कोना देखू। आता देखू का वत देखू। हा। जतेन जारो छ वतेन जारो, पण गंगा हा, हा। कती लाभेन वा, वा। नकाम छेनी। हा, वा। जना वो नदीर तीर पकडन म्हणजे एक धारेर कोसा कोसा, काटेर कोसा कोसा। हा, हा। राजा संतनू जारो छ, राजा संतनू। जारो। देख आप गम्मत आता। हा। राजा संतनू जारो। हा। जारो छ, जारो छ, जारो छ, कती पाणी लाभेनी, कती गंगा दकायनी। हा वा। पण एक नदी छ, एक नदी छ। अव नदीर माई। हा। एक नदीरे माई। काई छ? कुण छ रे? हा। कुण छ? को मन बोल मत क्यों तार तू देख आप। अब कशन बोलू मग? तार तू देख। नदीर माई। हा। ए, एक छोरी। हा। एक छोरी। हा। नाव चलारी छ, नाव। चलाय। हावनी। हा। राजा गंगार भेट लेर बाद राजा उजी जंगलेम जारो छ। हा। आणि मत्स्यगंधा कन जारो छ। डॉक्टर, तुन मालम छे रे, इमानदारी घोळ घाल मत तू। हा, हा। काय मातो फोडलो राव। हा। मग खरो खरो वा, मग वाच मेलो, मग तळतळान केरो छु। हा। छेनी? हा। हा, चालेल, चालेल। चालतं बोल। रोहिदास चव्हाण डोंगरगाव तांडा, वंदूर सामती 51 रुपयारो पारितोषिक छ। हा। वो बोलेत वाळो छेनी आपता। हा, बोलेत, बोलेत। हा। रेगो येत बोलेत। थांब, हा। गडबड कर मत। चालेल। वो टाइमेना, हा वा। हाई राजा। हा। नदीर धार पकडेन जारो, नदीर धार। पकडे। पण गम्मत अस। हा। छोरी नाम जकोण, हा। मत्स्यगंधा छ। वा, वा, वा। छोरी माचळीर पेट जलम मेली छ। हा, हा। आणि ऊ छोरी, हा। कोळीर वतला मेले छ, ऊ छोरी केर, छोरी। केर। कोनी का? हा, वा। छोरी केर, छोरी केर। बाईर पेट बाई जलमच। हा, वा। माचळीर पेट कु जलमी, माचळीर पेट कु जलमी। गमत अस। हा। 12 साल वेगे घर छोडा देन, मारो पति चले वो गंगा देन। 12 साल वेगे। हा। मालकेन। हा, मारो पतिया चलेगो छोड देन। जंगलेम। हा, हा। जंगलेम चलेगो चरा। वा, वा। 12 साल वेगे मारे। मारो पतिया चलेगो जंगलेम। 12 साल वेगे मारे। मारो पतिया चलेगो जंगलेम। छेनी संतती देख मारे रे घरेम। वा, वा, वा। उदास वाटे लागो मारे मालकेन। गमत असं सांभळन लाव। हा। डॉक्टरेन वाटो काई मत्स्यगंधा कन ठेठ चलेगो। हा। पण मत्स्यगंधा वत छ, मत्स्यगंधारो आप जन्म छ। हा वा। अन पच नावे लगाडा। पण वाट आती राजा वत रेगो, अब राजा वत हुबर गोच, छोरीन मात्रम जन्मेन लावा, जन्मेन। लाए। अब 12 साल वेगे मालक जंगलेम चलेगो। हा। मालक जप कररो छ। हा। अन बाईन मात्रम। हा। मालकेर आठवण आई, जेन ऋतुस्थान काचा। वा, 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 वा। जेन ऋतुस्थान काचा। ऋतुस्थान काचा। हा। अन वो पिरियडेर माई मालकेर आठवण, हा। वो माता माऊलीन आई, माता माऊलीन। आई। जना आठवण आई, जना बाई मनक्या काई किदी? हाव नी महाराज। जना काई, हॅलो। आहा। कत छो? आहा। हॅलो। आहा। हानू छेई जना। हानू रे काई? कोनी रे? हानू कोनी रे? हा। खरे मुंड्या ग। हा। एक बालबच्चार नाही। वा वा। ओ एक पंछी म्हणजे पोपट पोस मेली, पोपट। पोसे। पोपट पोस मेली छ। हा। मालकेर आठवण छ। अन चिट्ठी लकी, चिट्ठी लकी। मनेर भावना, हा। वो पत्रिका पर लखताळीन। हा। बाई मातर पोपटेन मेलरी, पोपटेन। मेले। पोपटेन मेलरीच, पण वर माई लकी काई, लकी ज। काय? अब मालक आवच। हा। काई नी। हा वा। काई छोरी फिर, काई काई भानगडे चोका मा डॉक्टर साहेब बकळ उंडो छे विषयेर माई। हा वा। कोनी का? हा वा। अब वो बाई चले, बाई घर छ, हा। पोपट वडतो जारो छ, हा। चिट्ठी ले जान मालकेन दिये, मालकेन। दे। सद्गुरुनाथ भगवान की।